जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। तो संगवारी हो, आज मैं आप मन बर शूट करत हूँ व्लॉग, काबर कि आज मैं निकले हूँ बहुत दिन के बाद, बहुत महीना के बाद, शायद सालों के बाद बाहर। त मैं जात हूँ मोर ससुराल। त आप मन सोचो ससुराल। त संगवारी हो, मोर चाचा ससुर जी के घर, चाची सास के घर, जैसे कि मोर ससुर मन तीन भाई हे, त मोर दो झन चाचा ससुर हे, मोर ससुर जी बड़े रहिस हे। त हमन रहिथन गाँव में, हमर गाँव ही घर हे संगवारी हो, पर हमर चाचा जी मन ह, दो झन चाचा ससुर हे, ते मन ह बाहर बाहर रहिथे अउ बाहर बाहर में उंकर मन के जॉब हे, त बाहर में ही खरीदे हे घर। त घर खरीदे हे संगवारी हो, वहाँ के आज जे हे पूजा हे, गृह प्रवेश हे, त बस वहीं हमन जात हन अउ संगे में हमन ला हॉस्पिटल भी जाना हे, तेकर सेती। त चलो संगवारी हो, ये रास्ता के व्यू हरे, जैसे कि आप मन ला पता होही, मैं जात हूँ भिलाई, बता देत हूँ आप मन ला। त बस भिलाई हमन पहुँचने वाले हन। ये देखो आप मन ला, जेमन ह ये रोड ला जानत होही, ओमन तो समझ ही गे होही, है ना। बस थोड़ा ही दूर बाकी हे। त आज हे संगवारी हो गृह प्रवेश के पूजा। त चलो आज आप मन ला मैं दिखात हूँ कि कैसे घर खरीदे हे, कैसे घर ह महूँ नहीं देखे हूँ। अउ मतलब जब मैं जात हूँ तब नहीं देखे हूँ, एडिट करत हूँ तब तो मैं देख डरे हूँ। जब जा बिल्कुल भी ये नहीं रहिस हे कि कैसे टाइप के हे। तब चलो चलथन, फिर आप मन ला दिखात हूँ। रास्ता के व्यू आप मन देख सकत हो, कतेक सुंदर हे। आप मन के जैसे कि रिक्वेस्ट रहिथे कि दीदी तेहा व्लॉग डाले कर, पर घर घर के व्लॉग ला डाल डाल के ना कतेक आप मन ला बोर करहूँ, है ना। त चलो आज आप मन ला बहुत मजा आही, त वीडियो में आखिरी तक के बने रहो। उम्मीद है जरूर से आप मन ला पसंद आही आज के व्लॉग हा। त देखो संगवारी हो, ये कतेक बढ़िया लगत हे करके सीन हा। अउ बस देखो, बहुत जल्दी ही पहुँचने वाला हन, लगभग हमला 10-15 मिनट अउ लगही। बस फिर आप मन से मैं मिलता हूँ, ठीक है ना। हमन जैसे कि आहन मोर ससुराल में चाचा ससुर के घर पूजा मा, ते नया ले संगवारी हो घर, अउ यहाँ बस बन गई है, अच्छा से पूजा वूजा होथे। त ज़्यादा तो आप मन से मैं बात नहीं कर पाऊँ, पर व्लॉग ला कंटिन्यू जारी रखत हूँ। बहुत सुंदर जगह है, लोकेशन बहुत अच्छा है भिलाई के अंदर, देख सकते हो आप मन हा। और फोर्थ फ्लोर में ही, मतलब चौथा मंजिल में हवय। त चलो आप मन बने रहो आखिरी तक की वीडियो में, आप मन ला बहुत मजा आही। और वैसे तो आप मन ला मोर व्लॉग अच्छा लगथे है ना, तो चलो बने रहो, दिखात हूँ आप मन ला सबसे मिला। त संगवारी हो, हमन हो गए थे थोड़ा से लेट और पूजा ह प्रारंभ हो गए रहिस हे। जैसे कि शुरुआत में मैं फोटो लगा हूँ, तो आप मन ला कुछ कुछ गृह प्रवेश के फोटो आप मन ला दिखिस होही। त आप मन ह देख सकत हो, एकरा ए आए मोर चाचा ससुर के बेटा, मतलब एक बेटा एक बेटी संगवारी हो, त ए मोर देवर हरे। त पूजा में बस बैठे रहिस हे विहा, अभी शादी वादी तो नहीं होही। त ए देख सकत हो आप मन ह, कतिक बढ़िया से पूजा अर्चना होवत हे एकरा, अउ बहुत अच्छा लगिस हे। हमन सीधा यहीं पहुँचे हन, अउ पहली बार गे हन ना, जगह ला पता नहीं रहिस हमन ला कतेक ले हिसवी से करके, तब थोड़ा से ढूंढत लगिस हे, त थोड़ा समय हो गए हमन ला पहुँचे बर। त चलो संगवारी हो, आप मन एंजॉय करो पूजा ला, अउ दिखात हूँ ओकर बाद पूरा वीडियो में आखिरी तक के बने रहो, घर ला पूरा दिखाहूँ, कतका बड़े घर हे तेला सब चीज ला आप मन ला मैं ह दिखाहूँ, है ना। त ये चौथा माला में हे, फोर्थ फ्लोर में, त आप मन ला पूरा घुमा के दिखाहूँ। त ये देखो संगवारी हो, एकरा पंडित जी बढ़िया से पूजा अर्चना करवा देत हे, अउ ओकर बाद नीचे में पूरा खाना पीना के भी इंतजाम रहिस हे, पर ओकर तो वीडियो नहीं कर पाएंव। यहाँ जो भी पूजा अर्चना करके फिर गिस हे, सब खा पी के ही गिस हे घर से। त मैं आप मन ला मिलात हूँ मोर देवर सन, चाची सास सन, सब सन मिलाहूँ। बाकी ये सब आए हे ना, वो हा चाची सास के सहेली मन आए, अउ ए मन हा पूरा ओकर, मतलब मोर चाची सास के बुटीक चलथे है ना, त बस ओकर जतका भी जान पहचान के हे, बहुत ज़्यादा झन तो नहीं, फिर भी आहे कुछ कुछ झन मन। वैसे कोरोना काल चलत होही, आप मन ला पता होही ना, तेकर सेती भिलाई में भी चलत हे। तब बहुत कम झन ही आए रहिस हे, बहुत ज़्यादा झन नहीं आए रहिस हे। त ये देखव आप मन ह, एकरा अभी आरती चलत हे। आरती में सब बारी बारी से आरती करती जा जा के, जतका भी आए हे ते मन ह। अउ जतका है ना, सब पारिवारिक हे संगवारी हो, बाहर से कोई नहीं है, जैसे कि चाची सास के मइके के होगे, ससुराल के होगे, बस यही सब कोई है, अउ बस ओकर फ्रेंड मन ह। त ये देखो, बारी बारी से सब कोई कर देथन पूजा। चलो, मैं करा लगा देथव म्यूजिक, नहीं ते आप मन ह मोर बात ल सुन के बोर हो जाहू, है ना। त ए आए संगवारी हो मोर चाची सास, त ओ भी कर दिही पूजा, चाची जी हरे, ओ पूजा कर दिही, देखव आप मन ह। त एकरा जो सजाए हे ना, बहुत अच्छा लगत हे देख के। अउ ये हॉल हरे संगवारी हो, हॉल में ही पूजा होथे। अउ ये सब आए रहिस ना, बस चाची के सहेली हे, ओकर मन के लोग लइका, अउ निक्की यानी कि मोर ननद के ओकर फ्रेंड मन भी आए रहिस हे बाद में। त ये देखो, सब बारी बारी से पूजा कर देथन। बहुत झन मन ह जब स्टेटस लगाए रहेंव त पूछत रहिस हे, "कहाँ खरीदी, कहाँ गे हस?" अइसे कहिके। त आप मन ला मैं बताए तो नहीं रहेंव संगवारी हो कि मैं कहाँ जात हूँ। तब मैं आए रहेंव बस पूजा में। अउ ये देखो, ये जो पूजा करत ना, ये हरे मोर चाची सास के, ओकर भाई के वाइफ, मतलब भाई बहू, है ना, चाची के बहू हरे, ओकर भाई के वाइफ हरे। त ओकर बाद मैं आ गेंव संगवारी हो, मैं भी पूजा कर देथंव। अउ बारी बारी से सब कोई आके पूजा करिस। अउ हमन आहन, मोर सास आहे, ननंद आहे, अउ काव्या के पापा आहे, काव्या आहे, बाबू आहे। अउ ये जो दिखत हे ना, एदे मोर पीछे में आके खड़ा होइस हे, ए ह मोर चाची सास के माँ हरे, यानी कि नानी हरे। देख सकथो बगल में खड़े हे रेड वाले, ओ मोर देवर हरे ना, ओकर नानी हरे हा। त चलो, अब नानी भी पूजा कर लिही, बारी बारी से सब कोई कर लेथन। त ये देखो संगवारी हो, बस गृह प्रवेश के तो जो शुरुआत में दरवाजा कर जो पूजा उजा होथे ना, वो सब हो गे रहिस हे जब हमन पहुँचेन त। त चलो, इसे सब कुछ पूजा करन देथंव, फिर मैं आप मन ला घर ला दिखात हूँ। त एकर आरती होगे संगवारी हो, हवन ववन सब चीज होगे। अब ये आखिरी बचे हे, त थोड़ा लंबा ही चलिस हे पूजा ह। मैं केहेंव कि यादगार रही, त आप मन ला दिखा देथंव। ऐसे करके मैं सब चीज ला कैप्चर कर ले हंव। ये बस आखिरी होगे हे। तब देखो आप मन ह आखिरी के पूजा ला भी देख लेव, थोड़ा से इंतजार करो ताकि आप मन ला भी अच्छा से आखिरी के व्यू मिले अउ आप मन ला लोकेशन व्यू सब चीज ला आप मन ला दिखाऊँ। अउ ये आय मोर ननंद जे थाली अभी पकड़े रहिस ना, वो हा दोनों भाई बहिनी हरे। अउ ये मोर सास हरे, वो भी आगे हे बस आरती घुमाए बर संगवारी हो। त अभी के देखव आप मन ह, जो सब परिवार के रहिस हे, वैसे कोई दिक्कत नहीं रहिस हवे, सब आसपास के या परिवार के रहिस हे, सब सुरक्षित रहिस हे। तेकर सेती कुछ कुछ झन मास्क नहीं लगाए रहिस हे, काबर कि आप मन कमेंट कर दो, तेकर सेती मैं बता देथंव। अउ थोड़ा सा धुआं उआं भर गे रहिस ना, तो यही भी लगत रहिस हवे, अकबकाए टाइप के लगथे ना, वैसे ही। त एकरे संगवारी पूजा अर्चना कंप्लीट होगे। अब मौली बंधाए के बारी आथे, त सब कोई बारी बारी से जाके पंडित जी से मौली भी बंधवा लेथे। मैं भी बंधवा ले रहूँ संगवारी हो। ओकर बाद फिर प्रसाद के बारी आ जाथे संगवारी हो, त प्रसाद भी साइड में बनतेच रहिस हवे, ननंद मन प्रसाद बनात रहिस हे, त वो चाची सास ह टीका लगाथे सब कोई के में। त एकरा बढ़िया से टीका लगाथे। अउ ए देखव, मैं केहेंव कि बालकनी वाले एरिया हरे, अउ बहुत ज़्यादा सुंदर लगत हे एकरा देख के। अउ निक्की ह सबला बांटत हे पंचामृत। त देखो काव्या कतेक ज़्यादा खुश हो गे हे आके नया वाला घर में, पूछो मत। त ये देखो संगवारी हो, हमन ला मिल गे प्रसाद। त संगवारी हो, ये देखो प्रसाद, अउ हमन अब खाबो प्रसाद। बढ़िया हलवा बने हे अउ केला हे प्रसाद में, अउ पंचामृत खान अभी। त चलो मैं प्रसाद खत्म करता हूँ, फिर आप मन से मिलता हूँ। त चलो संगवारी हो, आप मन ला मैं दिखात हूँ घर, अउ आप मन देखो अउ बताओ कि कैसे लगिस आप मन ला। त चलो आप मन ला मैं दिखा देता हूँ घर संगवारी हो। त ये देखो, ये घर हवे, अउ ये अगल बगल में लिफ्ट हे संगवारी हो। ये नीचे से सीढ़ी कुछ ऐसे हे, चढ़ते हुए हमन ह आहन ऊपर। लिफ्ट काबर के अभी स्टार्ट नहीं होए हे, त ये लिफ्ट अभी स्टार्ट नहीं होए संगवारी हो, अभी काबर के बिल्डिंग अभी नया बने हे, सब खरीद चुके हे, पर अभी शिफ्ट विफ्ट बहुत झन मन नहीं होए, कुछ कुछ झन बस होए हे, जेमा सीढ़ी से ही अभी आना जाना करत हे, त बहुत जल्दी स्टार्ट भी हो जाही। त चलो आप मन ला अब मैं दिखात हूँ काव्या के मस्ती ला, देखो कतेक अच्छा लगत ओला घूम घूम के। त ए हरे इंटर संगवारी हो, एकरा पूरा बढ़िया से शू रैक वगैरह बनवा दे हे, जूता चप्पल रखे बर बढ़िया से रैक वैक बनवा दे हे। त यहाँ से हमन इंटर करथन ना, त ये होथे हॉल संगवारी हो, बढ़िया से अच्छा खासा साइज हे हॉल के भी, 3 BHK हरे हा। अउ आप मन ला बता देथव, अउ ये देखो संगवारी हो, एकरा बढ़िया से हॉल हे। ओकर बाद फिर ये एक बेडरूम हे, मतलब तीन रूम हे, अउ हॉल हे, किचन हे, बालकनी हे, अउ सब अच्छा, अच्छा खासा बड़े हे। अउ ये देखो संगवारी हो, एकरा बढ़िया से रूम हा अच्छा हे। यहाँ पूरा रैक वगैरह खुद से ही लगवा दे हे। अउ एकरा आप मन देख सकथव, एक ठन रूम अउ हे, यहाँ भी बढ़िया से रैक वगैरह लगवा दे। अगर इसे दीवार में बनवा देबे ना, तब दिक्कत नहीं होए, का कथे, अलग से अलमारी वालमारी रखे के, है ना, जगह भी बहुत ज़्यादा घेरथे तेकर सेती। त ये देखो, ये हॉल से ही ए तरफ कनेक्शन हे संगवारी हो, ए तरफ हे वॉशरूम एरिया हे पूरा, बाथरूम वाथरूम के, आप मन ह देख सकथव। अउ ए हरे किचन एरिया पूरा, किचन एरिया मतलब एकरा डाइनिंग टेबल वगैरह सब कुछ अच्छा से जम सकथे। अभी किचन के काम पूरा बाकी, जैसे कि आप मन ला दिखत होही, पूरा मॉड्यूलर किचन बनही ओहा। अउ एकरा देख सकथव, ए हरे एक ठन अउ रूम, अउ एकरा थोड़ा सा स्पेस दे संगवारी हो, स्टोर रूम टाइप के, त एकरा कुछ कुछ सामान जो एक्स्ट्रा है ओला रख के यहाँ पर्दा लगाया जा सकथे, ऐसे करके एला बनवाए हे साइड में। अउ कलर कॉम्बिनेशन बहुत अच्छा हे, बहुत ज़्यादा अच्छा लगिस मोला तो, जो भी करवाए हे। अउ मोर ननद के पूरा कमाल हरे, वो खुद ही पसंद कर करके करवाए हे, और बहुत ज़्यादा आइडिया हे। दीवार में जो टाइल्स लगे हे बहुत अच्छा हे। ए बालकनी एरिया हरे संगवारी हो, चलो आप मन ला दिखाता हूँ। यहाँ से लोकेशन देख सकथव, व्यू देख सकथव, बहुत अच्छा लगही। अगर लाइट भी बंद हे, गर्मी के मतलब एहसास ज़्यादा नहीं होय अगर बालकनी में आके बैठ गे त। त ये देखव आप मन ह, बहुत ज़्यादा अंदर तो घुस घुस के मैं आप मन ला नहीं दिखाहूँ। त संगवारी हो, वहाँ फिर हमन ह पूजा अर्चना करे के बाद, खाना वाना खाए के बाद, लइका मन बहुत ज़्यादा परेशान करिस हे। तब हमन आ गेन क्वार्टर। क्वार्टर मतलब ये देख सकथव आप मन ह, ये आए जहाँ रहिथे अभी फिलहाल मोर चाची सास, चाचा ससुर जी मन ह, वो क्वार्टर हरे। त यहाँ आ गे हन हमन घर में, लइका मन के मस्ती यहाँ चालू हो गई। अभी बाकी परिवार के मन पूरा वहीं ही हे, मैं लइका मन परेशान करत हे करके हमन ह आ गे हन। अउ काव्या के पापा ला भी थोड़ा आराम करना रहिस हे, काबर कि बहुत दूर से गाड़ी चलाए के आए के बाद में हरारत हो जाथे, है ना। त आगे की वीडियो आप मन ला सेकंड पार्ट में मिलही या सेकंड व्लॉग कह सकथव आप मन ह, जो भी यहाँ के घर ला भी आप मन ला मैं दिखाहूँ, काबर कि घर की भी याद रही, सब चीज़ रही। त चलो आप मन से मिलता हूँ जल्दी एक नया व्लॉग के संग, तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़। वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ।